कितना एक बार हो तू जा तो हमरो बिया भोर है ना हैं तो हम पोसास के रोज गोल दबावत रही रोज गोल दबावत रही मानत जानत रही अब हम की हो रे आराम न बहुत सास बनना में सिनारी के रोज गर्मी चाटे ऐसा अब हम कहीं बन गए तू हमार में से रखा पड़ा गटा गटा ककर सास बना ना खूब मजा कर मेरे काम हम की हो रे सीना नहीं करे घट लिया बड़ाई करे तो कपड़े को मुंह तो होगा तारू दीदी जी कनी हमर मैदान लागल बाटे तो हाथ तक चलिए में हमारा उहे चट ले सीना टंकी कनी है बहरी ना तू तक जा दबावा गर्मी सान खाई बड़ा ढेर दिन के बाद सेवा मिलता चिन्हरे के मिसत में हाथ खिया कर रहे हमार की हो रे ए दीदी जी देखी ना हार कोई दीदी जी की हो रे पागल फोटो आ देलू अपन हमरा के बहरी करावे ले चली कहां बहुत खाए का छोड़ के तक हगावे लिया चली हां तो घटा न करे वाली चुपचाप दबा के तुम चुपचाप रख ठीक बा हगे साजी के चेक कराती के रतिया के मरवावत रहो की हो रे दीदी अरे याद दबा दे भाग जग से ए दीदी जी अब नहीं खे रहल जात लिया चली हमरा के मैदान के रतिया यार बुलौले रहू रखरिया में खेला बेला कर तो का करत रहू आगे कि ना रहे दीदी जी हमर खेत में जल्दी ना उतरेला मैदान तो हवा खाती हम मेटा लेके चली खेत खेते मेटा में हगबू चुपचाप जो सिनारिया जैसे उनमें अभी कैसे बना दो अरे ना की हो रे दीदी जी ले खा ले तो मम्मा के खिया दियो रे खा ले भाग निकल जैसे सुनो मुआ दे हमरा भाग निकल बोतल काटी को सब पतो उतर ले बैठी न साथ बिया आ रे हगल मुतल मैं खिया देल कैसन स्वाद आ गई की हो रे तना जोर से मैदान लगल बा के का करी समझ में नहीं किया ए जी सुनी ना हाँ बैठी ना तंजी कनिया ना आग लुका महसूस की तो कहे के का बस आगे रख मनावे खातिर कहबू तो हम जानते हैं नहीं कनिया मैदान लगल बा जोर से मैदान लगल बा साजे गोई रहू तो लाइटिंग ना फिर वो ना जी हमर खेत में जल्दी ना उतरेला मैदान एगो रवा बात बताई लाइटिंग में ताला काहे मारल बाटे और लाइटिंग में ताला ना लगी बताओ हमनी के काल गुरमुख के डेट पड़ल बा आ काल गुरमुख हो जाइल जी ना तो लाइटिंग का ताला खुल जी और वही मोए धोवल धावल घर दुआर बा माई कहत रहे अच्छा वही घर में हगबू तो ठीक बा राम राम कनिया ना के हमरा के ले चली ना मैदान करावे खातिर बहरी सुनो ना माई ले जाके धीरे से चबिया मांग लो अच्छा आ लैटरिंग क के आ फिर धो दिह ठीक बा जी ठीक बा मम्मी जी कोना घर में सुतल बानी हैं मम्मी जी कोना घर में सुतल बानी पापा मम्मी संगे सुते न जा लेकिन पापा 3 दिन से रहत न मौसा संगे अच्छा अकेले माई हो जा ठीक बा एकदम सरली पाद तो ला शरम नहीं खेला मर्द के सामने पोई पाए घुस दे मारला तो मम्मी जी तो सूत गइल पानी बड़ी जोर से लाइटिंग लागल बटे ए जे कोतरी मोतरी के मोतरी हम के इतना मत खियाव रे ओ जे कहां से भोगने मम्मी जी सुना तनी मम्मी जी सुनी ना अरे कन्या कौन जगह कर तोर कन्या अपन दुल्हा भी सुते के तू हमरा के जगह तोर का बात पर कोनो बात बा हाँ मम्मी जी हमारा मैदान लागल बाटे मैदान लागल बा की हो रे कैसे मैदान लाग गई तो का करी मैदान लागल बा तो मम्मी जी देखिए अब गइल हनी उ ना रो सब लिया के गइल हनी जाना खेत में आगावे हमर खेत में ना लगे तारे के कहाई ना रहुए के कन्या ठोक ठा के हग लियो काहे से कि हमारा घर में हगे के व्यवस्था बा लेकिन अभी नहीं खे समझो मम्मी जी मर इमरजेंसी में ना हो सकेला जरूरी बा धो दे लेटरिंग लड़बी रे
लड़बी रे हमार माई है रे हमार साथ है हैं जाके सो जा कहे को तार मतलब समझ गई नी बाप रे बस 5 मिनट खातिर दे दी लेटरिन का के चाबिया। अरे बाप रे बाप 1 लाख में मार के कच देना चाहिए वो पलंगिया में नीचे भोसड़ो तोर हिम्मत कैसे कर लाइटिंग के चाबी मांग के रे आ हमारा घर पूरा धो धा के साफ सफाई कइल बा कि काथा वाता पूजा हो जाई तब एकरा बाद लाइटिंग में हगवा ताके चाबी दे दी उहे के कोनिया जाके माइले मांग ल जा हां उहा के कोन हां नतीउ का बेटा दाब दुब के सुता भर हरिया में नहीं तो जानते नहीं खू लाइटिंग के चाबी चोली में रख के सुतले बन के केहू हमार चोली में ना हाथ डाली ना चाबी मिली ओकरा के हगे के दे सुता खलल कइली ताला मोर ले भाई रुको ये हो गए इतनी दुआरी। अरे बाप रे बाप कितना सुकून मिल गई हगल हनी तो कब्बे के पाद पाद के मुंह उतरनिया ऐसा नहीं सन पतो भाई राम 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 अल्लाह पूजा सब सत्यानाश भोसड़ी कर तोर हिम कैसे मरले हड़ू कवना लात से मरबू तू हमरा के आई हो माई अरे नतिया तोर धाई लेकिन कि बिहारी दो गले नहीं हरामजादी हमरा के हो गले गानी मरली रे हो गले गानी कैसे मर ताला मरबू तो कैसे मार तो तू हो गले जा काहे ना हो बाप रे बाप रे ना भाई ले भोसड़ी आगे ना गाड़ी तू ही सास बड़ू और कोई के सास नहीं किया न पूजा पाठ करे के बकारा गना में आई काहे जकरा घर पूजा पाठ होला ओकरा घर आदमी हगेला नहीं गाड़िया धो के मार ले हो गलो भोसड़ी याग देले बिया टाटा तक मारत या गले गाड़ी के गाड़िया धो के मार तू देखा कैसे अबे दुइये दिन भइल बा मोबाइल बाबू हां ठीक बोल तू मार ले रे भोसड़ी तोर भाता लेबे कतन के हो गले गाड़ी काहे मार जो कह लिए हम तो कोनी ठीक हो बोलो हम तो सपोर्ट में बानी अच्छा कह दिन के ले चला दीदी जी हमरा खा गया हम हमें कुंवारी बन कर लाके हम देख बानी सड़ी अब तोरो के ना छोड़ रुक अरे कहाँ कुछ भइल मर्दे माई कहतिया ना कि गुरुमुख हो गेला के बादे सुहाग रात मनी हाँ नतिया के लाज बा तो गलवा के लाज बा हम आराम से पलंग देले बा ससुर कर आ ठाठ से हाथी लेकर सूत के बतियावता अपन माई के भेजले हक के हमके मारे खाती मोबाइल दे तू का दे कौन महीना है नहीं की माई तारा आइल बिया जाना माई के अब माई के माई के कहता मेहरिए माई बन जाता से दो गलऊ हो भैया के तो उतार दलू पागल आ हमार तन की सुंदर आइल बे तो ओकरो के तू पागल बनाती पागल बनैले बानी हैं बताओ चाबी रखले बानी कि लाइटिंग में हगी ना कथा बाता करे के बा घर अंगना धोवल बा भोसड़ी के माना के अंदर लाइटिंग के दुआर पे जाके इतना चोट पुरैले पिया जाके बोला तो पर गाल बके चला दिया ले करो को मार ले बिया पक्का करो को मार ले होई अरे बता दे गातला से नारी ओकर बेल दूध ले रहती ओए साका के भेजला के जो माई डांटी त मार दे चटा ओ तो ताला भोसड़ी तू पागल है भाग जाती है तो ठीक कर बे हम सोलती मन लेते त ई कर रहती ठीक काहे नहीं खे कइले इनी कर 3 दिन हमार कन्या आइले हो गेल भौजी बताओ आ 4 दिन के बाद गुरुमुख करैया हो गुरुजी खाली नहीं तबे ना तारा सूते खाते तू इधर मान जान खा दे चल छुई दिवा दे कौन अच्छी स्कूल कट लगे तक ताकत ये ना गिल आग लुका ये जो कुछ समूह में के काम होता कैसन समझ पैसा ही खा जाए समूह में के काम होता सब बेड़ा पे चढ़ा के बैठल बाटे हैं अरे कैसे बोला तरी तू सुटू सुटू कैसे बोलत हनी हां कैसे बोलता नहीं कैसे बोला तरी मर्यादा में बोल अरे हो मारी और हो बाप अरे अड्डा सिखैबा अपना माइक पे लूटू सुखा तू गलवा ना जाता जाया लगाई के बेटा डर के रखले बड़ा जा हमरा के अरे चलते चुप रहनिया जाय दो हम मरत हम के त मरली भोसड़ी है भतरो के मारते बाप रे बचा रे नतिया तो जाओ रे दगला मूर्ति बनल बैठल मूर्ति बन के रोज के खाना सब तीनों हमरा के हमर माई यार तो हम मरले ना रहे तोर हिम्मत कैसे बोले हमके मारे के रे हगला बिना मुई बाप हमर कौना चीज में कमी कइले हगला ना को खैर कहो दुनिया में के हगला बिना मोबाइल बा पहले बता हैं? के मोबाइल बा हम मर जतिया कर ना हगती तो तो तू मर जती ना तो जाके अब बीरपुर में हगत रहे मरत रहे तलाक का पेपर तैयार करवाओ चल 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 तू है हाय तो आई बाबा
सगाते के तार छतिया पर रगड़ के रगड़ छतिया पर मार बच गई तो दौड़ा के सही हमने पता तो के तलाक दे बुझाई दादा तो कोनो सही में हक देल से पूजा त मोह का पैन मत दे के गाने के धोले काले ला नहीं के डोले भोसड़ी हुए महक ताटे हक के हैं ई बताओ एकरा के बहरी तू लैट्रिन फिरावे ले नहीं जा आ घर में लैट्रिन बा तो का ताला हनले वाली आदमी हगा मुता ना मर पूजा पाठ ना होई तारा खातिर हग आदि ओइ में धोले धोले बनता तू भाई बाबू माता सतियन सुई ना ना करे पूजा में चल रानी तो के भागा लिए आए बाबू बाबू तू माई बाड़ू हो चलो हम भागा लिए चलो चल चल तू ना दे तू ना हमें का लेके जाए इंडिया के बहरी है सही में हक दे बेतर का जाए जात में धो देबे अरे नतिया रे दुकान लगा मेरे में धो दी चल वो थोई बुकी ना तो बिचा दो जरा तू समझ बाड़ू सन हम चले जगह सूत रहे हैं ये पलंग तो बाप माई देला से ना छिनरी के देवा बाबू आज हिलाई देखो खिड़की बहुत झाग के कैसे रखे हिलो